रामचन्द्राय जनकराजमनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलं कोसलेशाय मन्दहासदासपोषणाय वासवादिविनुतसद्वराय मङ्गलं चारुकुङ्कुमोपेतचन्दनादिचर्चिताय हारकटकशोभिताय भूरिमङ्गलम् ललितरत्नकुण्डलाय तुलसीवनमालिकाय जलदसदृश देहाय चारुमङ्गलं देवकीपुत्राय देवदेवोत्तमाय वासवातगुरुवराय भव्यमङ्गलं पुण्डरीकाक्षाय पूर्णचन्द्राननाय अण्डजातवाहनाय अतुलमङ्गलं विमलरूपाय विविधवेदान्तवेद्याय सुजनचित्तकामिताय शुभगमङ्गलं रामदासमृदुलहृदयतामरसनिवासाय स्वामिभद्रगिरिवराय सर्वमङ्गलं रामदासमृदुलहृदयतामरसनिवासाय स्वामिभद्रगिरिवराय सर्वमङ्गलं स्वामिभद्रगिरिवराय सर्वमङ्गलं स्वामिभद्रगिरिवराय सर्वमङ्गलम् रामचन्द्राय जनकराजमनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलं कोसलेशाय मन्दहासदासपोषणाय वासवादिविनुतसद्वराय मङ्गलं चारुकुङ्कुमोपेतचन्दनादिचर्चिताय हारकटकशोभिताय भूरिमङ्गलं ललितरत्नकुण्डलाय तुलसीवनमालिकाय जलदसदृश देहाय चारुमङ्गलं देवकीपुत्राय देवदेवोत्तमाय वासवातगुरुवराय भव्यमङ्गलं पुण्डरीकाक्षाय पूर्णचन्द्राननाय अण्डजातवाहनाय अतुलमङ्गलं विमलरूपाय विविधवेदान्तवेद्याय सुजनचित्तकामिताय शुभगमङ्गलं रामदासमृदुलहृदयतामरसनिवासाय स्वामिभद्रगिरिवराय सर्वमङ्गलं रामदासमृदुलहृदयतामरसनिवासाय स्वामिभद्रगिरिवराय सर्वमङ्गलं स्वामिभद्रगिरिवराय सर्वमङ्गलं स्वामिभद्रगिरिवराय सर्वमङ्गलम् रामचन्द्राय जनकराजमनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलं कोसलेशाय मन्दहासदासपोषणाय वासवादिविनुतसद्वराय मङ्गलं चारुकुङ्कुमोपेतचन्दनादिचर्चिताय हारकटकशोभिताय भूरिमङ्गलं ललितरत्नकुण्डलाय तुलसीवनमालिकाय जलदसदृश देहाय चारुमङ्गलं देवकीपुत्राय देवदेवोत्तमाय वासवातगुरुवराय भव्यमङ्गलं पुण्डरीकाक्षाय पूर्णचन्द्राननाय अण्डजातवाहनाय अतुलमङ्गलं विमलरूपाय विविधवेदान्तवेद्याय सुजनचित्तकामिताय शुभगमङ्गलं रामदासमृदुलहृदयतामरसनिवासाय स्वामिभद्रगिरिवराय सर्वमङ्गलं रामदासमृदुलहृदयतामरसनिवासाय स्वामिभद्रगिरिवराय सर्वमङ्गलं स्वामिभद्रगिरिवराय सर्वमङ्गलं स्वामिभद्रगिरिवराय सर्वमङ्गलम् रामचन्द्राय जनकराजमनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलं कोसलेशाय मन्दहासदासपोषणाय वासवादिविनुतसद्वराय मङ्गलं चारुकुङ्कुमोपेतचन्दनादिचर्चिताय हारकटकशोभिताय
शोभिताय भूरिमङ्गलं ललितरत्नकुण्डलाय तुलसीवनमालिकाय जलदसदृश देहाय चारुमङ्गलं देवकीपुत्राय देवदेवोत्तमाय वासवात गुरुवराय भव्यमङ्गलं पुण्डरीकाक्षाय पूर्णचन्द्राननाय अण्डजातवाहनाय अतुलमङ्गलं विमलरूपाय विविधवेदान्तवेद्याय सुजनचित्तकामिताय शुभगमङ्गलं रामदासमृदुलहृदयतामरसनिवासाय स्वामी भद्रगिरिवराय सर्वमङ्गलं रामदासमृदुलहृदयतामरसनिवासाय स्वामी भद्रगिरिवराय सर्वमङ्गलं स्वामी भद्रगिरिवराय सर्वमङ्गलं स्वामी भद्रगिरिवराय सर्वमङ्गलम् रामचन्द्राय जनकराजमनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलं कोसलेशाय मन्दहासदासपोषणाय वासवादिविनुतसद्वराय मङ्गलं चारुकुङ्कुमोपेतचन्दनादिचर्चिताय हारकटकशोभिताय भूरिमङ्गलं ललितरत्नकुण्डलाय तुलसीवनमालिकाय जलदसदृश देहाय चारुमङ्गलं देवकीपुत्राय देवदेवोत्तमाय वासवात गुरुवराय भव्यमङ्गलं पुण्डरीकाक्षाय पूर्णचन्द्राननाय अण्डजातवाहनाय अतुलमङ्गलं विमलरूपाय विविधवेदान्तवेद्याय सुजनचित्तकामिताय शुभगमङ्गलं रामदासमृदुलहृदयतामरसनिवासाय स्वामी भद्रगिरिवराय सर्वमङ्गलं रामदासमृदुलहृदयतामरसनिवासाय स्वामी भद्रगिरिवराय सर्वमङ्गलं स्वामी भद्रगिरिवराय सर्वमङ्गलं स्वामी भद्रगिरिवराय सर्वमङ्गलम्।